तरंगावा डोलल सहे पर रे भइल बानी होली मेरे पर रे। तो ऐसन बात बा का ये भौजी। तब यही के नु कहल जाला कि मजा में साजा हो गइल नु गड़बड़ समस्या। बाकी का बताई ये भैया लोग, जब होली खेले के रहल हनु तो हई भौजी बड़ा बेचैन रही हो, एकदम तड़पत रही हो। सोचत रही है नु कनुआ के रंग डाल देत नु तो हम नॉर्मल हो जैती। पूरा फगुआ में इनकर मोने ना भरत रहल, पिचकारी देख के आ हहरत रही हो। बाकी वैसा ना होली खेल ले बाड़ी, एकदम पूरा ध के नुकसान को देले बा। आ अब ऊपर से अपना सोनिया जी के दोस्त दे तारी आ कह तारी कि रंगवा डलल हेपर हो आ भइल बानी दिल्ली में रेफर हो। और का बताई ये भैया, ये भौजी के नया नया शादी भइल रहे, सोनिया जी के नया नया पिचकारी देख के अपन होशे गवा दिहली। तब धक इनकर सोनिया जी ऐसा ना होली खेला देले हैं कि ये भौजी के भारी पड़ गइल बा। यही से कहल जाला कि ढेर खाना खाइल नुकसान होला। बाकी हई भौजी माने वाला कहाँ रोली हो, पूरा दबा के होली खेलले बाड़ी आ फगुआ के मजा उठैले बाड़ी। अब ऐसा ना बरियार होली खेल लेले बाड़ी, जाके हॉस्पिटल में आ पानी चढ़वावत बाड़ी।